अथ द्वादशस्तोत्रे षष्ठोऽध्यायः मत्स्यकरूपलयोदविहारिन् वेदविनेत्र कूर्मस्वरूपकमन्दरधारिन् लोकविधारक सुकररूपकदानवशत्रो सुकररूपक दानवशत्रो भूमिविधारकयज्ञवराङ्गनृसिंहहिरण्यकशत्रो सर्वभयान्तकदैवतबन्धो वामन वामनमाणववेश दैत्यवरान्तककारणरूप का राम भृगुद्वसूर्जित दीत्ते क्षत्रकोलान्तक शम्भुवरेण्य राघव राघव राक्षसशत्रो मारुतिवल्लभजानकी देवकीनन्दन सुन्दररूप रुक्मिणिवल्लभपाण्डवबन्धो देवकीनन्दन नन्दकुमार वृन्दावनाञ्चन गोकुलचन्द्र कन्दफलाशन सुन्दररूप पादा इन्द्रसुतावकनन्दकहस्त चन्दनचर्चितसुन्दरिनाथ इन्दिवरोदरदलनयन मन्दरधारिन् गोविन्दवन्दे चन्द्रशताननकुन्द नित्यसुखादे देवसुबोधक बुद्धस्वरूप दुष्टकोलान्तककल्किस्वरूप धर्मविवर्धनमूलयुगादे नारायणामलकारणमूर्ते पूर्णगुणार्णवनित्यसुबोध आनन्दतीर्थमुनीन्द्रकृता हरिगाथा पापहरा शुभा नित्यसुखार्था इति द्वादशस्तोत्रे षष्ठोऽध्यायः ಭಾಗ್ಯವಿದು ಸೌಭಾಗ್ಯವಿದು ಮಹಾಭಾಗ್ಯವಿದಲ್ಲದೆ ಏನಿಹುದು ಯೋಗ್ಯತೆ ಸೇವೆಗೆ ಎಲ್ಲಿಹುದು ಸತ್ಯಾತ್ಮರ ಕರುಣೆಯ ಬಲಬಹುದು ಭಾಗ್ಯವಿದು ಸೌಭಾಗ್ಯವಿದು ಮಹಾಭಾಗ್ಯವಿದಲ್ಲದೆ ಏನಿಹುದು ಯೋಗ್ಯತೆ ಸೇವೆಗೆ ಎಲ್ಲಿಹುದು ಸತ್ಯಾತ್ಮರ ಕರುಣೆಯ ಬಲಬಹುದು ಬೋಲೋ ಶ್ರೀ ಸತ್ಯಾತ್ಮ ತೀರ್ಥಕ್ಕೆ ಜೈ ಜೈ ಎಂದು ಹಾಡುವೆವು ರಾಮನ ಸೇವೆಯ ಚಾತುರ್ಮಾಸ್ಯ ದಿನಲಿಯುತ ಮಾಡುವೆವು ತುಮ್ಮಹದಿಂದಲೇ ಕೈಗೂಡಿಸಿ ಒಮ್ಮನದಲ್ಲಿ ಸೇವೆಯ ಮಾಡುವೆವು ಹಿಂದೆಯ ಮಠದಲ್ಲಿ ಹಂಸ ಪೀಠದಲ್ಲಿ ಹಮ್ಮನು ತೊರೆಯುತ್ತ ದುಡಿಯುವೆವು ಮಹದಿಂದಲಿ ಕೈಗೂಡಿಸಿ ಒಮ್ಮನದಲಿ ಸೇವೆಯ ಮಾಡುವೆವು ಹಿಮ್ಮೆಯ ಮಠದಲಿ ಹಂತ ಪೀಠದಲ್ಲಿ ಹಮ್ಮನು ತೊರೆಯುತ್ತ ದುಡಿಯುವೆವು ಗೋಲು ಶ್ರೀ ಸತ್ಯಾತ್ಮ ತೀರ್ಥಿ ಜೈ ಜೈ ಎಂದು ಹಾಡುವೆವು